पूजा पाठ के बा हमके ना ऐसे खेद एहो मालिकाइन ऑनलाइन हमके चंदा दे दा एहो मालिकाइन ऑनलाइन हमके चंदा दे दा। भैया ना हवे अभी घरे गोइल भागे बाजार कुछ करे बात बुझ ए भौजी करना बहाना सीधे माना कर हो कि अपने खुशी से ले आओ कुछ जमा कर हो तू ही परिछावन करिह काम नइखे गंदा दे द एहो